मैं एक ठन श्रृंखला करे वाले हूँ, सामना अउ विरोध करे के। आज अउ काली हमन बात करबो डर के सामना करे के बारे में, काबर कि बने होही यदि आप समझ लिहू कि डर के भावना ह कबो आपके जीवन ले पूरा तरह ले नइ जाही। जब बाइबल हमन ला ना डरे ल कहिथे, ओकर अर्थ नहीं कि हमन ला डर के अनुभूति नहीं होही, बल्कि ये कि जब हमन ला डर लगही, हमन ला उ करत होए आगू बढ़े ल चाही, जे हमन ला यकीन है, हमर से करे के अपेक्षा है। डर महसूस होए पर आप कायर नहीं बनथो। हमन तब कायर बनथन, जब उ भावना ले परास्त होथन अउ अइसे करे बर हमन परमेश्वर के अवज्ञा करथन अउ शत्रु के आज्ञा के पालन करथन। डर हमर प्रगति ला रोकथे। का कोनो हे जेला अनुभव होथे कि ओहा डर ला अपन ला ऊ करे से रोक दे हे, जे करे के आपसे अपेक्षा रहिस ये दुनिया में, ये संसार ला? आओ देखथन कौन कौन हे। देखो, ठीक है। ओहो, तेकर सेती हमन ला डर के सामना करे के बात करना है। मोला बड़ ज्ञान प्राप्त होइस, जब आखिरकार मोला समझ आइस कि मैं डर के भावना ऊपर नियंत्रण नहीं कर सकथंव। कोनो मौका ऊपर, चाहे उ नवा परिस्थिति होय या कठिन परिस्थिति, या अइसे कि कोनो उपाय नहीं है, मोर डरे के बड़ संभावना रहिस, फेर मैं ओला डरत होए करल सीख सकत रहूं, तब भी घलोक कर सकत रहूं, जो मोला यकीन रहिस परमेश्वर मोर से करवायल चाहत रहिस, चाहे ओ बेरा मैं कांपत रहूं, आशंकित होते हूं, या हमर जैसे भी शारीरिक संकेत दिखथे डर के कारण। हमन सामना करे के बात करबो जीवन के समस्या अउ परिस्थिति मन के, हमर अतीत के सामना के बात करबो, निडरता ले भविष्य के सामना करे के बात करबो, बात करबो उ लोग मन के सामना जे हमर ऊपर नियंत्रण करे ल चाहथे अउ चालाकी ले काम निकालथे। सामना करना अइसे काम है जेकर से ज्यादातर झन मन हमेशा घृणा करथे, फेर उ अइसने काम है जेला यदि आप नहीं करहू, यदि आप शैतान के विरोध करे ल नहीं सीखू, यदि आप सीखू नहीं समस्या अउ परिस्थिति के सामना अउ विरोध करना, यदि आप नहीं सीखू कि कतेक घाव आपला लोग मन के विरोध करे ल पड़ही, तब मैं आपला बता सकथंव कि आपके जीवन अब्बड़ दुखद होही अउ आप कभो उ नहीं कर सकू जेकर बर आपला बनाए गे हे परमेश्वर द्वारा। लोग कहिथे, "मोला विरोध करे से नफरत है, मैं विरोध करे में माहिर नहीं हूँ, मैं कोनो ला नहीं जानथंव जेला ये मयारू है।" फेर मैं आपला बता सकथंव, आपला सीखे ल होही ओ करे के तरीका, ओला सही तरीका ले करे ल सीखे ल होही। तेकर सेती ददा, हमन आपके वचन बर धन्यवाद करथन। यकीनन सबो झन ला मदद मिलही अउ मोर संग सबो झन ला ई वचन के जरूरत है। मैं अपन बर प्रचार करे के शुरू करहूँ अउ दूसर सबो झन ला सुने ल दिहूँ। धन्यवाद प्रभु। निर्गमन 14। मोला बड़ खुशी है कि परमेश्वर ह मोला प्रचार करे बर बलाए है, काबर कि मोला सुने बर मिलथे। मैं लोग मन से हमेशा कहिथंव, यदि आप ला नहीं लगे बने, अपन बर करहूँ प्रचार। इजरायली मन ह परमेश्वर ले ओमन ला मिस्र ले निकाले के बिनती करिस, अउ उ उहाँ गुलाम रिहिस, अउ ओहा बड़ समय तक ले प्रार्थना करे होय, परमेश्वर ह ओला बचाइस, अउ ओमन ला मिस्र ले निकाल लाइस अपन शक्ति के द्वारा। परमेश्वर सचमुच ओला कतेक निशान, चमत्कार अउ अजूबा दिखाइस, मोर मतलब, अइसने चीज जेला ओला दृढ़ चट्टान में बदलना रहिस, अउ उ सब चमत्कार के बाद आइंदा कभो परमेश्वर ऊपर शक नहीं करही, ना कोनो प्रकार के भय होही। अउ देखत देखत उ जंगल में पहुंच गइस, अउ परमेश्वर ओला जानबूझ के सोझ लाल समुद्र में ले गइस। बाइबल में कहे गे हे, उहींचे एक ठन रद्दा रिहिस, जेकर से उ लोग मन ला ले जा सकतिस, जे पास रिहिस, जे ओला लाल समुद्र करा ले जा सकतिस, काबर कि उ युद्ध बर तैयार नहीं रिहिस। बड़ दिलचस्प बात है, उ ओला लाल समुद्र म ले गिस, अउ जब ओहा पाछू मुड़ के देखिस कि मिस्री सेना ओकर पाछू आत रिहिस, एला कहिथन आकाश ले टपके खजूर म अटके। परमेश्वर हमन ला हमेशा आसान रद्दा ले नइ ले जाथे, तेकर सेती अपन जीवन म बड़ घाव हमन समझ नइ पाथन कि का चलथे अउ ई अन्यायपूर्ण लगथे। हमन जानथन परमेश्वर परमेश्वर है अउ निश्चित रूप ले ओकर करा उ करे के आसान तरीका होही जे उ करथे, पर अइसने लगथे जइसने जीवन म सबो कुछ कठिन-कठिन है। ओहा वादा के पृथ्वी डहार ओकर अगुवाई करत रिहिस, फेर ओ जानत रिहिस कि उहाँ पहुँचे बर घलोक ओकर दुश्मन होही, अउ ओह दुश्मन के सामना करे बर तैयार नइ रिहिस। का सोचथो कि मैं सेवकाई में हंव, त मोला दुश्मन के सामना नइ करे ल पड़थे? आज कुछ ऐसे लोग मन होही, जे अपन गिरजा में आराधना के अगुवाई करे ल चाहत होही, कुछ प्रचार करे ल चाहत हे, ऐसे बड़ इच्छा है अपन व्यापार करे के, ऐसे कतेक अलग-अलग चीज है जे हमन चाहत हन। फिर आप ला समझना है कि नवा स्तर के हमेशा अर्थ होथे नवा हमला। तेकर सेती कोनो तरह के प्रगति बर प्रार्थना करना अउ ओकर संग जे मिलथे, ओकर बर तैयार ना होना बड़ मूर्खता है। मैं नहीं जानत रहेंव, जब परमेश्वर ह पहली घांव मोला बलाइस, मोला वैसने ही सीखे ल पड़िस, जैसने हमन सबो झन ला सीखे ल पड़थे कि शैतान हमर रद्दा में फूल नहीं बिछाही। मैं भरपूर होए के फैसला करथन, पाप युक्त होए के फैसला, दसमांश दे के फैसला। अब काबर कि हमन असल में स्वार्थ अउ आत्मकेंद्रिता ले ऊपर उठ के अउ मसीही जैसे जिए अउ दूसर लोग मन बर आशीष बने के फैसला करथन। जब भी हम प्रगति करथन, तब भी जीवन में हमन आगू बढ़थन। ध्यान ले सुनो, जब भी हमन जीवन में आगू कदम बढ़ाथन, शैतान हमर विरुद्ध कोनो कदम जरूर उठाथे, ए देखे भर कि हमन पाछू हटथन या नहीं हटथन। तेकर सेती आप ला सीखना है कि कैसने डटे रहना है अउ कहना है, यदि परमेश्वर मोर डहार है, तो कौन मोर विरुद्ध हो सकत है? यदि परमेश्वर मोर डहार है, तो काकर डर है मोला? अउ कतेक घांव आप ला तैयार रहना पड़थे डटे के अउ कुछ कष्ट ला सहन करे बर घलोक। मोला ये करे बर जो मैं करत हूँ, अपन पहचान के लोग मन अपन प्रसिद्धि गवाए पड़े रहिस, मोला अपन गिरजा ले निकाले गिस, अपन मितान गंवाए, काबर कि महिला ये काम नहीं करत रहिस। 35 बरस पहिली परमेश्वर ले संबंध होए से जुड़े हर बात हमेशा हमर शरीर ला बने नहीं महसूस होतिस, फिर उ अंत में सचमुच लाभकारी होतिस, सचमुच लाभकारी होतिस। अंत में अपन भाग्य ला झन गवावव। परमेश्वर द्वारा तय करे गे भाग्य ले केवल तेकर सेती झन वंचित रहो, काबर कि ए बखत आराम चाहत हो, काबर कि यदि आप शरीर बर आराम खोजहू, तो आप अपन आत्मा में दुखी होहू। यदि आप परमेश्वर संग मंजिल तक जाहू, तो आपके शरीर ला थोड़किन अस्थायी बेचैनी होही, फिर आपके भीतर क्षतिपूर्ति करे बर आनंद अउ शांति होही। कुछ भी बने नहीं होथे, नहीं होथे, कुछ भी, कुछ भी, कुछ भी बने नहीं होथे परमेश्वर ला जाने से। अउ ई जाने से कि आप ठीक बीचों बीच हवव अपन जीवन बर परमेश्वर के इच्छा के। आप कोनो ऐसे चीज के स्वामी नहीं हो सकथो, ना कोनो ऐसे पदवी ऊपर हो सकथो जो एकर से बने होए। भाई, आपके जीवन में ऐसे कोनो इंसान नहीं हो सकथे जो ओकर से बने होए। कुछ भी हमन ला संतुष्ट नहीं कर सकथे परमेश्वर जैसे। त इहाँ इजरायली ह अपन ला पाइस एक बड़ भयानक परिस्थिति में। ओकर सामने लाल समुद्र रिहिस, ओमन अपन पाछू देखिस मिस्री सेना ला, अउ ई दुविधा के ओकर हल ई रिहिस कि उ उहीं लौट जाए जिहाँ ले आए हे। अफसोस के भाग के उहीं जाए ल चाहत रिहिस जेकर ओमन आदी रिहिस। बेशक ओमन उहाँ सताए जाए के आदी रिहिस। अनजान लोग मन के सामना करे के बजाय लाखों लोग मन ह दयनीय परिस्थिति म रहिथे, काबर कि ओमन डर्राथे अनजान ले। हमन ला बदलाव बर बनाए गे हे। हमन ला परमेश्वर ह बनाए हे विविधता बर अउ ताजगी बर अउ नवीनता बर। हमन उ चाहथन, ओकर लालसा करथन, फिर हमन ओकर से भयभीत होथन। हमन ला बदलाव के डर ले ऊपर उठना चाही। केवल तेकर सेती कि आप पहिली कुछ नहीं करे हो, एकर ये मतलब नहीं कि वो चीज बने नहीं हो सकथे। मैं चाहत हूँ आप वो परिस्थिति के बारे में सोचो जेमे ओमन रिहिस, अपन सामने लाल समुद्र के, पाछू मिस्री सेना के बारे में। आप मिस्र ले बुरा परिस्थिति ले निकल सकथो, जिहाँ आप अतका बरस गुलाम रहे हो। अब आप का करहू? वचन 13, मूसा ह लोग मन से कहिस, "डरव झन, खड़ा रहो, दृढ़ता, आत्मविश्वास अउ निडरता ले उद्धार के काम ला देखव, जे यहोवा ह आज तुम्हर बर करही, काबर कि जे मिस्री मन ला तुमन आज देखथव, ओमन ला फेर कभो नइं देखहू।" खड़ा रहो अउ देखो यहोवा के उद्धार ला। डर शब्द के अर्थ है भागना या पलायन करना। जब हमन डर ले हारथन, हमन कोनो ऐसे चीज ले दूर भागथन, जेकर हमन ला सामना करे ल चाही। परमेश्वर चाहत रिहिस कि ऊ आगू अनजान मन करा जाए अऊ चाहत रिहिस कि ओ गुलामी ले अतका उब गे रिहिस कि ई भी कहिस, "यदि मैं लाल समुद्र में कदम रखंव अऊ डूब जांव, ओ बने होही उहां लौटे से जिहां ले मैं आए हंव।" परमेश्वर चाहत रिहिस कि ओ निडर अऊ साहसी बने, चाहत रिहिस कि हमन घलोक निडर अऊ साहसी बनेन। ओ कहिस, "डरव झन।" मोला ओकर ई कथन दिलचस्प लगथे, काबर कि जब डर के भावना हमन ऊपर हावी होथे अऊ हमर मन ह केवल एक के बाद दूसर मूर्खतापूर्ण बात सोचथे, हमन ला सबले पहिले आवश्यकता होथे शांत होए के, अपन दिमाग के उ भावना ले बाहिर निकले के अऊ अपन दिल ले ई जाने के, परमेश्वर ई परिस्थिति म का कहिथे। आप मन में से कुछु शायद ई बखत जीवन म उ परिस्थिति म हे। टीवी के कुछु दर्शक शायद ई बखत अपन जीवन म ई परिस्थिति म हे। आप ला महसूस होथे मानो आप कुछ अऊ खाई के बीच म हे, कुआं अऊ खाई, अऊ मिस्री सेना अऊ लाल समुद्र के बीच म हव। आपके भावना नियंत्रण में नहीं है, आपके मन में गड़बड़ मचे है, अऊ आप अपन ऐसे मितान से फोन करके पूछथो, "आप ला का करेल चाही?" जे नहीं जानथे, वो का करथे भाई? "बताओ का मोला का करेल चाही? मोला का करेल चाही? मोला का करेल चाही?" आप ओकर डहार देखे हव, ओमन ई घलोक नहीं जानथे, ओमन का करथे? हमन ला परमेश्वर ले परामर्श करेल चाही। आवश्यकता है शांत रहे के, परमेश्वर ले वचन प्राप्त करके अऊ ऊ करे के जे हमन ला विश्वास होए, परमेश्वर हमन ला करेल बर कहिथे, अऊ तब देखबो यहोवा के उद्धार के काम ला जे ऊ करही हमर बर। वचन 15, तब यहोवा ह मूसा ले कहिस, "ते काबर मोर दोहाई देवत हस? इस्राएली मन ला आशा देवव कि इहां ले कूच करय।" प्रभु के आज आप बर इही वचन है भाई, आगू बढ़व, आगू बढ़व। यदि आप ह कुछ करे के फैसला कर ले हव, अऊ आपके रद्दा में बड़ कठिनाई है, आगू बढ़व, ई रुख अपनावव। चाहे वो कतेक कठिन काबर नहीं होए, मैं वो करे वाले हूँ जे परमेश्वर ह मोर से करेल कहे, चाहे मोला जे भी मूल्य चुकाए पड़े, मैं वो करहूँ जे परमेश्वर ह मोला करेल कहे हे। मैं आज आपसे निवेदन करथौं कि आप परमेश्वर संग अपन सफर पूरा करव, परमेश्वर संग अपन सफर पूरा करव। कृपया, कृपया हिम्मत झन हारव। चाहे वो कठिन होए, चाहे आप ला महसूस होए कि आपके सामने लाल समुद्र है, हिम्मत झन हारो। पाछू मिस्री सेना देख के मोर बिनती है कि आप रुकव झन, बल्कि कोशिश करत रहो अऊ वैसे बताओ जैसे परमेश्वर चाहत हे कि आप बनो, ताकि आप ला उ सब मिले जे उ चाहत हे कि आप ला मिले। परमेश्वर के थोड़किन महिमा करव, परमेश्वर के महिमा करव, हमेशा महिमा करव, हमेशा। आप ला हमेशा परमेश्वर के महिमा करना है। पहली मोर मा बड़ डर, बड़ उलझन अऊ बड़ खलबली मचत रहितिस, अऊ अब मोर मा सचमुच बड़ शांति अऊ आनंद है। मैं अपन जीवन के हर दिन के आनंद उठावत हूँ। ई बात ले कोनो फर्क नहीं पड़थे कि मैं कोती होत हूँ, मैं आनंद उठात हूँ अऊ मैं उहाँ बैठ के सोचत रहूँ, इंतजार करते बखत मैं कतेक शांतिपूर्ण रहूँ अऊ पहली मैं कइसने रहूँ। मोर मतलब का कोनो ऐसे है? कोनो है जो उब गे हे उलझन, चिंता, डर, फिकर अऊ ओकर संग मिले वाले हर प्रकार के अत्याचार अऊ असुरक्षा ले? मैं आप ला बतायल चाहत हूँ कि परमेश्वर इंसान मा पक्षपात नहीं करथे। ई कुछु अइसने नहीं है जे ऊ केवल मोर या कुछु चुनिंदा लोग मन बर करथे। परमेश्वर के वचन सबो झन बर है, केवल ओकर बर नहीं जेला वादा मिलथे। फिर जे कोनो भी ई करथे जे परमेश्वर ह चाहथे, वो वादा प्राप्त करे बर। अऊ परमेश्वर हमन से कुछ अपेक्षा करथे। फिर शुभ समाचार ई है कि आप ला ऊ अपन बल नहीं करेल होथे, काबर कि ऊ आप ला ऊ करे के शक्ति दिही, जे ऊ आपसे करेल कहे। यदि आप ओकर से दूर नहीं भागहू त, मैं कहूं, यदि आप ओकर से दूर नहीं भागहू त, न्यायी 7:2 म देखथन, का कोनो ला अइसे लगथे कि ओमन ला जीवन से ई शिक्षा के जरूरत पड़ सकथे? आप शायद यहाँ थोड़किन पहिली आए हो अउ सोचथो, "काश मैं पूरा कॉन्फ्रेंस बर आए होतेंव।" त आप अपन योजना ला काबर नहीं बदलथो, ताकि आप काल सुबह हिचे लौट के आ सको? आप कहू, "फिर मोला काम में जाना है।" आप एक दिन के छुट्टी ले सकथो भाई। फिर यदि बीमार नहीं हो तो बीमारी के बहाना मत बनाना। कुछ लोग मन ये करे के मूर्खता करथे, वो लबारी बीमारी के बहाना बनाथे ताकि ओमन आ सके एक ठन मसीही कॉन्फ्रेंस में। कतेक घाव मैं लोग मन ला पकड़े अउ तब तक झंझोड़े चाहत, जब तक झन कमजोर हे निकल ना जाए। बने होही यदि आप एक दिन के छुट्टी लेहू। आप सोचहू, "कोनो औरत ले प्रचार सुने बर छुट्टी लेहूं, ए नहीं समझथंव, अइसे कुछ कहूं।" फिर एक ठन बात सुरता रखो, यदि आपके जीवन में परमेश्वर बर ज्यादा भूख नहीं है, त मोर विचार ले आप ला एक घाव अउ पहाड़ के एती ओती जायल होही। जब तक आप तैयार नहीं हो उग्र बने बर अउ करे बर जे आप ला करेल चाही। न्याय 7 में हमन एक ठन दिलचस्प परिस्थिति देखथन, गिदोन अउ ओकर संग ले जे लोग मन रहिस, एक ठन बड़े युद्ध के सामना करे वाले रहिस, अउ गिदोन करा 32,000 सिपाही मन रहिस। फिर परमेश्वर ओला वचन 2 म कहिस, त यहोवा ह गिदोन ला कहिस, "जे लोग मन तोर संग है, ओमन अतका हवय कि मैं मिधानी मन ला ओकर हाथ नहीं कर सकथंव।" हमन सोचथन, यदि हमन युद्ध के तैयारी करथन, त हमर करा जतेक ज्यादा सिपाही होही, ओतेक बने होही। पर परमेश्वर कहिस, "नहीं, तुम्हर करा बड़ ज्यादा सिपाही है।" अइसने काबर करिस? तेकर सेती कि जब ओमन विजयी होतिस, परमेश्वर चाहत रहिस कि ओमन जानेन कि ओमन केवल ओकर वजह ले जीते हैं, ज्यादा सिपाही बर नहीं। मैं ह पूरे संदेश ऊपर प्रचार नहीं करहूं, जे प्रचार के लायक है, बल्कि मोला कुछु अउ बात करना है। परमेश्वर सबले पहिले ओकर से कहिस, "मैं चाहत हूं तुमन पहली ओकर ले पीछा छुड़ाओ, जे डटे हुए है।" हमन भयभीत लोग मन के दल संग कुछ ज्यादा नहीं कर सकथन। अतका बरस जे मैं सेवकाई में बिताए हूं अउ लोग मन संग काम करे के, कुछ भी एकर से ज्यादा थकाऊ नहीं है, जतेक हमेशा अइसे लोग मन ले निपटना, जे होथे असुरक्षित अउ डरे होए हर चीज ले, काबर कि हमन ला लगातार कोशिश करेल पड़थे ओमन ला अपन संग लेके चले के, ताकि हमन उ कर पाएन, जे हमन महसूस करथन कि हमर से करे के अपेक्षा है। तेकर सेती ओहा कहिस, "सबले पहली मैं चाहत हूं कि तुमन उ सब ले पीछा छुड़ाओ, जे डरे होए है।" मजा के बात यह है कि 32,000 मन में से 22,000 भयभीत रिहिस। ये बड़ बने औसत संख्या नहीं है। यदि ई आंकड़ा मन के बारे में विचार करबो, त हमन समझ जाबो कि हमन सबो झन ला शायद बरस म कतेक घाव ना डरे के बारे म बने संदेश सुने के जरूरत है, काबर के डर वो नियंत्रण करे वाले आत्मा है, जेकर द्वारा शैतान ह लोग मन ऊपर नियंत्रण करके कोशिश करथे। बड़े घिनौना दुष्ट आत्मा, जेकर अलग-अलग काम होथे। फिर मोर विचार ले डर सबले बुरे आत्मा है, जेला दुश्मन इस्तेमाल करथे। मैं ह पहली घलो कहे रहे हूं, अउ मैं चाहत हूं आप एला समझ लो, परमेश्वर चाहथे हमन विश्वास करें, चाहे परिस्थिति कइसने भी होए, हमन विश्वास करें, चाहे कतना भी समय लगे, चाहथे हमन ओमे अपन विश्वास ला बनाए रखें। विश्वास के बिना हमन परमेश्वर ला खुश नहीं कर सकथन। जब हमन ला विश्वास होथे, वो विश्वास हमन ला अक्सर बेतुका लगथे। ई कहे से मोर मतलब है कि हमन परमेश्वर ले कुछ ऐसे करे के विश्वास करथन, जो प्राकृतिक रूप ले असंभव लगथे। विश्वास हमेशा परमेश्वर के काम करे बर एक ठन द्वार खोलथे। हर घाव आप कोनो बर सचमुच विश्वास ले प्रार्थना करथो, परमेश्वर बर एक ठन द्वार खोलथे, ओकर जीवन म कुछु करे बर, कुछु करे बर। बेशक ओमन परमेश्वर ला उ करेल देथे, फेर हमन ला उ लोग मन बर प्रार्थना करेल चाही, जेन ला समस्या होए, अउ ओकर बर घलोक जे अपन बर प्रार्थना करेल नहीं जानथे, हमन ला भटके होए। अउ ऐसे लोग मन प्रार्थना करेल चाही, जे अपन आवश्यकता ला पूरा नहीं कर सकथे, काबर कि दुनिया ऐसे लोग मन ले भरे हुए है, जेमन ला अपन बर प्रार्थना करेल नहीं आथे। दूसर लोग मन प्रार्थना करे के सेवकाई बड़ महत्वपूर्ण है, काबर कि हर घाव आप निष्ठा ले प्रार्थना करथो, परमेश्वर बर कोनो अइसने जीवन में काम करे बर छोट द्वार खोलथे, जे ई नहीं जानत होथे कइसने उ द्वार ला खोलेल चाही। डर होथे शैतान के विश्वास ला विकृत करना। जब हमन डर्राथन, हमन ओकर ऊपर ज्यादा विश्वास करथन, जे शैतान कहिथे, जे परमेश्वर कहिथे, ओकर ऊपर नहीं। अऊ हमन अइसने नहीं करे ल चाहथन। हमन द्वार खोले ल चाहथन परमेश्वर के काम करे बर अपन जीवन म। यीशु मसीह के विश्वास ला डर के प्रति केवल एक रुख हो सकथे, जे ई होए चाही, "मैं बिल्कुल नहीं डरहूं, मैं बिल्कुल नहीं डरहूं, मैं बिल्कुल नहीं डरहूं।" यदि आप ला डर के समस्या होवत हे, तो मैं आप ला हर रोज 100 घाव जोर से कहे के चुनौती देवत हों, आप एला प्रतिदिन 100 घाव कहे के जारी रखो, जब तक आप ई नहीं देखथो कि आप एक शेर जैसे निडर हव। मैं लोग मन ला काबर जोर से ई कहे बर प्रोत्साहित करथों, जे परमेश्वर कहिथे? काबर कि हमन कोनो दूसर के कहे से ज्यादा ओकर ऊपर विश्वास करथन, जे खुद ला कहते हुए सुनथन। मैं आपसे कह सकथों, आप ला डरना नहीं चाही, आप मोर ऊपर विश्वास करहू। फिर यदि आप खुद ला हर रोज 100 घाव करे ल शुरू करहू, "मैं बिल्कुल नहीं डरहूं," हर घाव एला कहे पर आप ला प्राप्त होही ज्यादा अऊ ज्यादा अऊ ज्यादा साहस। परमेश्वर ले सहमत होए सीखव अऊ कहे ल शुरू करो, जो परमेश्वर कहिथे, वो कहना बंद करो, जो शैतान कहिथे। मोला थोड़ा उत्साह के जरूरत है भाई। दू वचन जेकर से हमन परिचित हवन, रोमियो 8:31 के अनुसार, यदि परमेश्वर हमर डहार है, त हमर विरोधी कौन हो सकथे? यदि परमेश्वर मोर डहार है, त मोला काकर डर होही? जब हमन ई वचन के उदाहरण देथन, लोग मन ताली बजाथे। हमन ला जेकर बारे म गीत गाए बर बने लगथे, फिर का हमन ओकर बारे म 1 मिनट सोचबो? यदि परमेश्वर मोर डहार है, हमन बात नहीं करथन कोनो साधारण इंसान के, अऊ यदि परमेश्वर मोर डहार है, कौन मोर विरुद्ध हो सकथे? जे मोर एक ठन चुंदी घलोक बांका नहीं कर सकथे कोई। परमेश्वर ह बाइबल में एकर बड़ कारण नहीं बताइस कि हमन ला काबर डरना नहीं जिये ल चाही। एकर कारण जानथो, हमन ला जाके एकर 20 ठन कारण नहीं ढूंढना कि हमन ला काबर नहीं डरना चाही। एकर एक ठन बुनियादी कारण है, डरव झन, काबर कि मैं तोर संग हूं। डरो झन, काबर कि मैं तुम्हर संग हूं, मैं तुम्हर पक्ष में हूं। मोला तोर से मया है। मैं विवश हूं, मोला बड़ डर लगथे। देखो, आप ला ई समझना है, आप डर अनुभव करत होए घलोक भयभीत नहीं हो सकथो, काबर कि हमन अपन शरीर ले डर अनुभव करथन। हमर पहिचान हमर नवा जन्म आत्मा ले प्रकट होथे। अऊ परमेश्वर कहिथे, "मैं ह तोला डर के आत्मा नइं दे हंव, बल्कि शक्ति के। मैं ह तोला डर के आत्मा नइं दे हंव, बल्कि शक्ति के, मया के, अऊ एक ठन स्वस्थ मन।" मैं बिल्कुल नइं डरहूं भई। संभव है कि आप मन में से कुछु ह डर ला राज करे दे हवय अपन पूरा जीवन, अऊ आप ह ओकर बर बहाना बनात रहिथव, अइसे वइसे कि मैं बड़ संकोची हंव, मोर व्यक्तित्व अइसने हे, मैं का करूं, मैं अइसने हंव। नहीं, ई शैतान हे। अऊ उ योजना ला चौपट करे ल चाहत हे, परमेश्वर के आपके जीवन बर हे ओला। यदि परमेश्वर कहिथे, "डरव झन," त आप जी सकथव डर ला अपन ऊपर नियंत्रण करे दे बगैर। ई महत्वपूर्ण नहीं कि आपके व्यक्तित्व कइसने हे या आप कतेक शर्मीला हव, आप ला डर में जिए के जरूरत नहीं हे भई। आमीन। आप ला कोनो इंसान या वस्तु ले डरना नहीं हे, कोनो भी चीज ले। भजन 118, यहोवा मोर डहार हे, मैं न डरहूं। परमेश्वर मोर डहार हे, कोन मेरे विरुद्ध होही? यदि हमन सच म समझबो कि परमेश्वर हमन से कतेक मया करथे, तब हमन बिना शंका के जान सकथन कि हमन ला डर में जिए के जरूरत नहीं हे। 2 तीमुथियुस 1:7 में कहे गे हे, काबर कि परमेश्वर ह हमन ला भय के नहीं, फेर सामर्थ अऊ मया अऊ संयम के आत्मा दे हे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org मा आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।